तरले जय धर्मे। और एम्है धर्म गुरु चितरंजन बाबस गे तरती हूँ जय धर्मे, जय चाला, जय सरना, जय आदिशक्ति, जय रोहतासगढ़, जय धर्मे, जय धर्मे, जय चाला। हाँ, तो एमन दव गुना इन्ना रोहतासगढ़ एम कभी मल केरका रहचकम। इन्ना एम धर्म बाबा चितरंजन गुरु बाबस ती एम केरकम, एका उल्ला हूँ मल केरकी रहचन, मगर आयो एंगन नामे नन्तालिया कि एम्है पूर्वज रई बेटी रोहतासगढ़ नू एम्है सिरजन बिरजन अड्डा हिके सिरा सीता, और एम्है पूर्वजर गही अड्डा रोहतासगढ़ बअर की एमन तेंगालियर, मगर एन कभी मल केरका रहचकम। इन्ना एम एका दव ले धर्म गुरु चितरंजन बाबस गही संगे संगे एम होरमम केरकम और आस्ते औंदा शक्ति और दुआ इन्ना चिच्चा। एन कभी मल ईरका रहचकम, सरना गही शक्ति बहुत ईरकम, मगर इन्ना करम मन्न गही शक्ति एन बल्ला लक्का रहचकम। इन्ना एका दव ले आयंग चाला और धर्मेस हर हे रोहतासगढ़ ता करम बाबा, इन्ना एम्है गुरु, इन्ना नीम अमके सोचा, आ गुरु लालच रई, आ गुरु छल कपट रई, इन्ना नीम एरा भैया, एरा आयो बाबा, एरा भाई बहिन, इन्ना एका दव ले एमन धर्म गुरु चितरंजन बाबा सत्य गही रास्ता ने एदआ लगदस। इन्ना नीम, इन्ना धर्म बाबस गही कत्थन मेना, दव कुन डहरेन एका लगदस। हे चाला आयो, धर्मे बाबा, इन्ना निम्है शक्ति निंग्है दुआ, इन्ना नीन एका दव ले चारो कोड़ा इन्ना बिल्ली कुद्दा कुद्दा की चारो कोड़ा इन्ना बिल्ली धर्म बिल्ली दागा लक्का रअदस। आ धर्म गुरुस गही मान्यता उइया। इन्ना नीम, एम इन्ना एकसन बेड़ा अचका रअदम, ने हूँ बल्ला लगदर, ने हूँ मल अख़ा लगदम। इन्ना उरखा गही गड्डी नू खतरका रअदम, इन्ना उरखा गही गड्डी ती ओथरना, उरखा गही इन्ना धर्म बाबस गही चम्मिन धरा, और इन्ना सत्य गही रास्तान, सत्य गही डहरेन काला गही एरा। हे हमर आयो बाबा, ए हमर भाई बहिन, एका दव ले इन्ना सरना एड़पा ती एन बल्ला लक्का रहचकम, इन्ना एम्है 5 तारीख उल्ला सरना एड़पा नू प्रोग्राम रहचा। आ एड़पा नू एंगा चाला आयो और धर्मेस बाबा बआ लगी कि हे बेटी इन्ना, निंग्है इन्ना, एंग्है चुंचका ई धरती, हापामुनी पावन धरती नू एम इन्ना चुंचका रअदम। ई धरती नू निमा गे शक्ति और पावर चिआ गे होरमा मनवा ख़द्दर, एम्है कुँड़ुख़र एड़ो बेड़ो मन्नर, होरमर इन्ना कोड़ा कोड़ा चारो कोड़ा कालर की नीम इन्ना जगाबआ, एम्है कुँड़ुख़र एका उल्ला परदो बेटी, नीम इन्ना आशीष और दुआ धर्मेस गही जे जे इन्ना गड्डी नू खतरका रअनर, होरमर गे इन्ना दव दव कत्थन तेंगा, और दव दव कुन इन्ना दव डहरे नू होआ बेटी, बअर की इन्ना आवाज चिच्चा, अरे एन अख़ा मल हूँ अख़ा लक्कम, मगर इन्ना चाला आयो धर्मेस 5 तारीख उल्ला प्रोग्राम रहचा, और इन्ना रोहतासगढ़ ती, इन्ना करम मुल्ली ती, इन्ना धर्म आयो, सावित्री आयो गही 9 दिन गही उपवास चिच्चा, और एंगा गे एन्दरा हूँ पता मल रहचा, मगर इन्ना चाला आयो और धर्मेस बाबा एकदम इन्ना आवाज चिआ हेलरा कि हे बेटी, नीम इन्ना सरना मन गे निमा गे शक्ति ख़क्खरकी रई, सात टोना सातो भैया सातो जबान लेकिन नैन बरचकी रई बेटी, आ डंडन एका दव ले नीम इन्ना गदरी धरती ती, नीम इन्ना खटकी, और इन्ना प्रेम भात नीम इन्ना चलरआ लगदर, तो निमा गे और ओन्टा रोहतासगढ़ ती निमा गे एंग्है शक्ति पावर करम मन ती दुआ बेटी, और शक्ति निमा गे। बल्ला लगदर, बल्ला लगदर रे अयो बाबा, भाई बहिन, इन्ना एम्है धर्म गुरु चितरंजन बाबासिन इन्ना चिन्हा, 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 इन्ना एम्है धर्म बाबा, इन्ना एम्है धर्म बाबा, इन्ना एम्है धर्म बाबा, करम बाबा हूँ हिकदस, धर्म बाबा हूँ हिकदस, इन्ना नीम एरा, अम्म इन्ना धर्म बाबस गही कत्थन, इन्ना नीम प्रकृति के पुजारी हिकदम, मगर एम्है कत्थन ने हूँ विश्वास मल नन्नर, इन्ना नीम एरा, सत्य के रास्ता एदाने वाला ने हूँ मल्लर, ने हूँ मल्लर, इन्ना एम्है धर्म बाबा चितरंजन बाबा रअदस, चितरंजन बाबा, ईस गही शक्ति और पावर एरा, ईस गही शक्ति और पावर एरा, ईस ती बरचकी रहचा, जब एम्है 5 तारीख उल्ला प्रोग्राम रहचा, आ उल्ला प्लास्टिक के झोपड़ी एम कमचका रअदम, आ मइय्याँ रहचा, जब इन्ना धर्मेस निम्है गुरु चितरंजन बाबा आवाज चिआ हेलरस और बआ लगियस कि हे करम बाबा, हे करम बाबा, हे करम बाबा, आ बीरिम इन्ना ई अंड़सकी रई, आ बीरिम ई अंड़सकी रई, ई अंड़सकी रई, एक देवता इन्ना एम्है धर्म बाबस गही शक्ति और दुआ रई, नीम इन्ना खेड़वार नन्दर, खेड़वार समझदर, मला, इन्ना एमन सच्चाई गही रास्ता नू, इन्ना प्रकृति के पुजारी हिकदम, मगर एम पुजारी नना बलदत, नना बलदत, एम नना बलदम, एका लेखा इन्ना पुजारी, धरती आयो गही पूजा नन्ना, एम इन्ना पुजारी, इन्ना नना पोल्ला नेगर नियमन, एम्है पूजा और पाठ गलत मनी। आंगे इन्ना ई डंटा बरचा और बआ लगी एंगन, एंगा गे एन्दरा हूँ लूर मल रहचा, ज्ञान मल रहचा, मगर इन्ना चाला आयो धर्मेस तेंगा लगी कि हे बेटी, एन इन्ना गुंडसन सना लक्कम और इन्ना असमा भी बाकी, मगर इन्ना चाला आयो सवारी चिच्चा 6 तारीख उल्ला और एंगन बआ लगी कि बेटी एन नीम करम मन, एकासे नीम करम बाबा, करम बाबा बअदय बेटी, करम दे बाबा बअदय, आ लेखम इन्ना निम्है रोहतासगढ़ ती करम मन गही शक्ति पावर डंटा एन बरचकी रई, एन डंटा गही रूपे बाकी बआ लगी, एन बाचन, हे चाला आयो धर्मेस बाबा, हे पूर्वजर, इन्ना नीम ठकात मल लगदय, बआ लगी, एन मल ठकोन, एंगन झोटा और मुड़ा धरचा, और पूरा इन्ना एंगन परेशान नना लगिया। एन बआ लगय, हे चाला आयो इन्ना नीन एंगन दूसरा गही रास्ता नू नीन नमके होआ। एन बआ लगेन मल होन बेटी, एन कभी निंगन मल होन, इन्ना एका दव ले, ने हूँ मल्लर ई रास्ता ने दागे, इन्ना नीम रअदर, एकासे पूर्वजर रहचर, रोहतासगढ़ नू, अन्नेम इन्ना निमा गे, एम्है समाजन इन्ना, अपना समाजन बछाबआ गे, अपना जान भी चइल कालो, पर ई धर्मन नाम मल अम्बोन, अपना सच्चाई गही रास्ता नू एकोम, और एकना रई, होरमर इन्ना एकना रई, होरमर इन्ना एकना रई, सत्य गही रास्ता हिके, सच एन्दरा हिके अदिन हूँ बलदत, एन इन्ना मन ती तन ती पूजा नू पाठ मल नन्दत, करम मन नू पूजा नन्दत, इन्ना एका दव ले मनवा ख़द्दर एका लेखा धरम बाबा चितरंजन उराँव, एका लेखा एमन, एका लेखा खन्नन मेख़दस, और इन्ना एका दव ले, इन्ना करम देव बाबा, करम बाबा गही नामे होदस, और एका दव ले अंड़सकी रई, एका दव ले, एन एरा हूँ मल ईरकी रहचन, मगर इन्ना प्लास्टिक नू मइय्याँ एस्ते बरचा, एस्ते बरचा, और जाय टोना गही बाचकी रई, ताय टोना ईद रई, रई, एत बआ लक्कम, एन इन्ना, एंगा झूठाई कमादी, मगर मला, औंदा शक्ति और पावर ई चाला आयो धर्मेस बाबस गही, और करम बाबा गही, इन्ना औंगे एन बआ चाहदन कि हे हमर आयो बाबा, इन्ना नीन झूठ गही रास्ता नू अम्बा काला, इन्ना सत्य गही रास्ता नू काला, एका दव ले एम्है धरम बाबा चितरंजन उराँवस गही, इन्ना कत्था बअदस, कत्था कछनखरदस, अइय्या हूँ दुआ काली, दुआ काली, और काला लक्की रई, से ले, हे हमर आयो बाबा मने, एकदम सब कोई हमिन कर समाज में उठा, जागा, एगो गीत गावत ही, अखा बल्ला गलती हुई तो क्षमा करबा। जय धर्मे।